थोड्याच वेळा पयलीं हरवळ्या क्विक केअर सर्विस सेंटर हांगासर एक झाडाची फानी पडून रस्त्यार आडवी पडलेली आहे आणि ताका लागून थोड्या प्रमाणात ट्रॅफिक जाम जाल्ले आहे। जेन्ना ह्या झाडाची फानी पडली तेन्ना लायटीचे जे वायरी आसा तेचेर पडून लायटीचे वायरी सुद्दां त्यांनी सकयल व्हेल्ले आहा। त्याच प्रमाणे जे फानी पडला थंयसरच ग्रेनेड कटिंगचें काम एक अर्द वर पयलीं करताले आनी ते जस्ट चाय पिवपाक खंय तरी भायर सरलेले आणि दिसतो त्यांची गेल्या उपरांत अर्दे वरा पर्यंत ते फानी पडली थंय भायर सरलेले नाल्यार व्हडली दुर्घटना जावची जाता आसली। आणि तूं पळयता आसतलें क्विक केअर सर्विसांच्यो गाडयोय आसा ज्या प्रमाणे एका गाडयेचेर लायटीचे ती फूल वायर पडलेली आहा, तुमी हाय वोल्टेज वायर पडलेली आहात आणि ज्या पद्दतीन हांगा धाड पडला ती ट्रॅफिक थोड्या प्रमाणात एक्चुअली ब्लॉक जाल्ली आसली। फायर ब्रिगेडच्यो गाडयो वाटेर आहा येवपाक। आणि दुसरी गजाल म्हणजे आता केन्ना तरी दुर्घटना जायत आहात। झाडांचे कमजोरी आता सध्या फुडें येता आनी पळयता आसतलें की जे पद्दतीन फानी पडला आनी लायटीचे डिस्कनेक्ट जाला ह्या बाबतीत केन्ना तरी हीच सरकारा कडेन स्थानिकांची मागणी आहे की केन्ना तरी ही जी धोकादायक सी फानी आनी झाडां तांकां कट करता। काम कर रहे थे यहाँ पे? हाँ, यहाँ पे काम कर रहे हैं। क्या हुआ? हाँ, कटिंग कर रहे थे। कटिंग करने के बाद वही तो हम लोग गया इधर से, तो पता नहीं कैसे हम लोग गया, जिसे लोडिंग करके गया उधर। कौन सा कटिंग का काम कर रहे थे? खड़प्पा कटिंग कर रहे खड़प्पा कटिंग कर रहे थे। कितने आदमी थे यहाँ पे? 4 आदमी। किसी को निकल गए थे बाद में पेड़ गिरा? आधा घंटा पहले निकल गए थे। बच गए तो करता हूँ।